देख लीजिए आप लोग यदि चाहते तो अंगिका को एकदम ले सकते हैं कि मना अभी 5 चैनल मेरो पल के मैया अममा जामुन मांगी कौने रो पल के मैया नीम गे कौने रो पल के मैया चंदना बीरी छिया के जेकरा में सपवाल पटाय गे जेकरा में सपवाल पटाय गे भगतारो पल के मैया अममा जामुन मांगे अभगतिन रो पल के मैया नीम गे हंसारो पल के मैया चंदना बीरे छिया गे जेकरा में सपवाल पटाय गे जेकरा में सपवाल पटाय गे कौने रो पल के मैया बेलवा बीरी छिया गे आ कौने रो पल के बंस बेत गे कौने रो पल के मैया बरवा की परवा गे जय पर चिरई चह चहाय गे जय पर चिरई चह चहाय गे तो भगतारो पल के मैया बिलवा बेरे छिया गे अभगतिन रो पल के बंस बेत गे हंसारो पल के मैया भरवा पी परवा गे जय पर चिरई चह चहाय गे जय पर चिरई चह चहाय कौने रो पल के मैया अनरा बीरी छिया गे आ कौने रो पल के अमरूद गे कौने रो पल के मैया केलवा के गछिया गे जेकरा पर सुगवा मराय गे जेकरा पर सुगवा मराय गे तब भगतारो पल के मैया अनरा बीरे छिया गे अभगतिन रो पल के अमरूद गे हंसारो पल के मैया केलवा के गछिया गे जेकरा पर सुगवा मराय गे जेकरा पर सुगवा मराय गे कौने रो पल के मैया बेलिया चमेलिया गे आ कौने रो पल के हर श्रृंगार गे आ कौने रो पल के मैया अड़हुल के गछिया गे चरणों पर तोरो अगराय गे चरणों पर तोरो अगराय गे तो भगतारो पल के मैया बेलिया चमेलिया गे अभगतिन रो पल के हर श्रृंगार गे हंसारो पल के मैया अड़हुल के गछिया गे चरणों पर तोरो अगराय गे अंतिम में के छई भगता गे मैया के छै ई भगता गे मैया के छै भगताइन गे
आके मैया धरती असमान है, के मैया नदिया बिरिछिया चिरई सुगन मागे, के मैया हंसा पर सहाय गे, के मैया हंसा पर सहाय गे। तब तो ही छै भगता गे मैया, तो ही भगताइन गे, तो ही मैया धरती असमान गे, तो ही मैया नदिया बिरिछिया चिरई सुगन मागे, तो ही मैया हंसा पर सहाय गे, तो ही मैया हंसा पर सहाय गे, तो ही मैया हंसा पर सहाय गे।